श्री अकांत नमस्तेस्तु श्रीपते पेवितवाससे श्रीदश्री श्रीनिवासमस्ते श्रीनिकेतनम् आद्यं पुरुषमीशानं सर्वेशं सर्वतोमुखं निष्कलं परमं देवं प्रणतोऽस्मि सनातनम् शब्दातीतं गुणातीतं भावाभावविदजितं निर्लेपं निर्गुणं सूक्ष्मं सर्वज्ञं सर्वभावनं प्रावृण्यमेघप्रतीकाशं गोब्राह्मणहिते सर्वेषामेव गोतारं व्यापिनं सर्वभाविनं शङ्खचक्रधरं देवं गदामुसलधारिणं नमस्तेऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं गिरिं नागपर्यङ्कशनं क्षीरोदार्णवशायिनं नमस्तेऽहं ऋषिकेशं सर्वपापहरं हरिं पुनस्त्वां देवदेवेशं नमस्ते वरदं विभुं सर्वलोकेश्वरं विष्णुं मोक्षकारणम् इति ब्रह्मपुराणे एकपञ्चाशत्तमाध्यायान्तर्गतम् इन्द्रद्युम्नकृतं विष्णुस्तोत्रम्